लड़की मन बर कलगी न्यू डिजाइन में। हाँ। 40 रुपए, 30 रुपए, बस सतरंगी झंडा। ये वाला भी साड़ी में जे यहू है। एकर ज्यादा डिमांड है। ये माथा का ही 30 रुपया, सूता ही 300, ये आही 250, और ये आही 350, 40 रुपये, 50, 150, 200। 5-6 साल हो गए लेगत हन। हाँ, अच्छा रहथे ना क्वालिटी? अच्छा रहथे। तगड़ा। हाँ। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर एक अउ नया वीडियो में। अउ आज के जो वीडियो है वो सीजी सिंगार वेशभूषा अउ आदिवासी सामान, जो अपन कलगी है अउ हाथ में पहने के, मैं नाम मन ला नहीं जानो, कलगी भर ल जानथों। तो वो जो है थोक विक्रेता अपन गांव के, हमर गांव के, तो मैं दिखाने वाला हूँ ओकर घर जाके कैसे कैसे का का रेट में है, कैसे है। अउ चलो फिर दिखात हूँ, मैं पहले रास्ता दिखा देता हूँ। जैसे हमर गांव से ओती से आऊ, डांडेसरा, डाही, धमतरी, ओती से आऊ, ये हमर गांव का रास्ता है, पहला स्कूल। आप मन ले जाना है सीधा, तो सीधा जाके मैं वो दिखात हूँ। अउ गांव का नाम है हमर सेमरा डी। देख सकते हो संगवारी हो, ये प्राथमिक स्कूल है। तो अभी एती से जाना है सीधा, जैसे कि आप मन धमतरी से आत हो, धमतरी से जाके सीधा स्कूल देखो, स्कूल से सीधा हो शीतला मंदिर, शीतला मंदिर करा गाँव पूछ लूँ, धनेंद्र यादव, धनेंद्र यादव धन्नू बोलहू, गाँव में धन्नू के नाम से चलथे ओकर ह। तो ये है ओकर घर, मैं दिखात हूँ, सीधा सीधा जाना है आप मन ला। संगवारी हो, ये हरे हमर गाँव के शीतला माता मंदिर, अउ एक ठो रोड एती गे हे, तो आप मन ला जाना है सीधा सीधा, सीधा बाजार चौक तक जाना है। अरे हमर गाँव बाजार चौक देख सकथो, कैसे रद्दी खद्दी हो गए। अभी एला ढालही पूरा, ऐसे लगत है सामान मन के हिसाब से होथे, सीमेंट उमेंट सब आ गए हैं। अउ यहाँ से भी आप मन ला सीधा जाना है, जस्ट सामने ओकर है अटल चौक, अटल चौक जो कोलकी दिखत है, ये डहार सीधा जाए के बाद ये डहार, ये डहार ओती जाना है। तो मैं दिखात हूँ सीधा ओती, मिलात हूँ आप मन ला। ये हरे हमर गाँव सेमरा डी। संगवारी हो, ये हरे अटल चौक, हमर गाँव के वाला है। अउ यहाँ से सीधा आप मन ला कोलकी में जाना है। ये देख सकते हो, बड़े घर है, ये अटल चौक। अउ ये पढ़ू स्टॉप करके ये डहार संगवारी हो, ये हरे ओकर घर। तो संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं सीजी सिंगार समांगा वाला के घर में। चलो दिखाथन अब। यार एक ऑफिस ऊपर, यहाँ पूरा कौड़ी वौड़ी बनाथे, तो देख सकते हो। एक ठक और रूम में लेगत हन, जिहाँ ज्यादा सामान है, तगड़ा वाला। तो देख सकते हो संगवारी हो, जय जोहार भैया, सेवा जोहार। जय जोहार, सेवा जोहार। तो भैया मन से मिलो, अउ मैं बतात हूँ, मतलब एमन जे इंट्रोडक्शन का हरे, कहाँ हरे, कैसे हरे, का का काम करथे। अभी देख सकते हो यहाँ दे कतका सारा सामान है, अउ सब सामान के रेट ला पूछबो, कौन कौन से सामान है, का का है तेला। तो चलो भैया, चलो गा। संगवारी हो, अभी पूछथन भैया मन ला ओकर इंट्रोडक्शन कहाँ है, कैसे, कौन गाँव है, तो बताओ भैया। जय जोहार संगवारी, मोर नाम धर्मेंद्र कुमार यादव अउ गांव में तैसे धन्नू के नाम से जाने जाथे मोला। अउ आप मन ह ये गांव में आहू त आप मन ला सीधे देखे बर मिलही कि हमर सवंगा के निर्माण, वो सब कौड़ी के आर्ट ऑफ हीरो में है अउ कौड़ी के सामान खुद मैं बनात हूँ। आप मन ला देखे बर मिलही साथ साथ पूरा ज्वेलरी के सामान। चल तोर नाम ला बता गा। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हवे चलेंद्र कुमार मंडावी। मैं ह भाई के साथ में काम करथों। कुछ माला वाला बनाए के, कौड़ी वाड़ी के डिजाइन करना है, ओला बनाए बर लगथों। थोड़ा बहुत बताथों कि ऐसे करना है भाई, ऐसे करना है, ऐसे करके। तो जतिक भी संगवारी मन हे, सब झन ह आ सकथो हमर गांव, ग्राम सेमराडीह, कुरुद के पास हे, जिला धमतरी। अउ थोक में सामान आप मन ला उपलब्ध हो जाही, अच्छा अच्छा क्वालिटी के अभी जो सामान हे, ओमन मिल जाही। लेडीज मन के खासकर सबसे ज़्यादा सामान हे और जेंट्स मन बर भी हे, जेमे आप मन ह देख सकत हो, दिखा देबो हमन ह सब चीज़ ला। संगवारी हो, अभी हमन एक एक ठक पूरा सामान मन के बताबो, मतलब रेट ला पूछबो, अउ कौन कौन से सामान है, कैसे कैसे सामान है। तो देख सकते हो, यहाँ दे पूरा नीचे में रखा हुए है, ये दे पूरा। अउ चलो पूछथन। तो संगवारी हो, अभी हमन पूछने वाला है रेट ला, कतना का है और का का सामान है, और बोलते हैं पुरुष के का है, महिला का है। तो चलो पूछथन। संगवारी हो, तो आप मन ला दिखाबो पूरा सवांगा लड़की और लड़का के पूरा सर से लेकर पूरा शरीर में जितना भी गहना लगथे ना, वो सब चीज आभूषण दिखाबो। तो आप मन ला सर से शुरू करत हन। यही माथा पट्टी जो माथा में बांधे बर, और एकर साथ लगही कलगी, ये ऊन वाले दो प्रकार के, और ये पंख वाले कलगी जो आदिवासी वाला में काम आही, और गला के आही माला, अरबी माला, यही गोंडी वाला माला है। ये में 1 रुपया ओरिजिनल सिक्का भी आही जो पहली चले वाले, और ये इसमें 50 पैसा भी आही, और ये गोल्डन सिक्का में भी है माला। ओकर बाद ये हाथ के बाजूबंद बहुता, एला नागमोरी पहुंची बोले जाथे। और ये ऐंठी, जरमा ऐंठी, ये पेचकड़ ऐंठी, जो पान ऐंठी भी बोले जाथे। और ये है हाथ के तोड़ा, बनउरिया बोले जाथे एला। और ये पैर के तोड़ा, पैर कड़ी बोलथे एला। और ये हरे गला के सूटा, एला हंसली बोले जाथे। लड़की मन के ये कमर के करधन, ये लोहा के हरे, जो चैन करधन बोले जाथे एला। और ये रिंग, उंगली में पहने वाले। और ये कमर के कौड़ी बंद। अब एकर सब रेट तोला बतात हूँ। ये नागमोरी आही 350, 400 तक। और ये वाला ही 40 रुपये, 50 रुपये, देख देख के, क्वालिटी देख देख के। ये 150, 200, 250, ये आही 300, 250, ये इसमें आही, सब अलग अलग रेट के आही। जितना माला दिखा सब अलग अलग रेट के आही, 250, 300, 350, ये आही 300, 400, 150, 200, सूता आही 300, ये में आही 200, 150 वाले। ज़्यादा भरे वाले माला, ये आही 300 के। कमरबंद 100 रुपया, ये माथा का ही 30 रुपया। तो संगवारी हो, अभी हमन ये सिक्का आभूषण मन ला दिखान, अभी पूछने वाला हन साड़ी, धोती, कपड़ा, बंगाली जो भी है, जैसे भी है, वो मन ला पूछबो। तो बता भैया। तो संगवारी हो, आप मन ला साड़ी देखे ला मिलही, जेमे अलग-अलग क्वालिटी से साड़ी आही। ये जो साड़ी है, ये सूती से बने है साड़ी है और कॉटन वाटन मिक्स करके सब ये साड़ी वगैरह मन है सूती करके, जो अलग-अलग डिजाइन में मिलही, अलग-अलग कलर में मिलही, देख सकते हो आप मन। ऊपर साइड भी है और आप मन ला धोती भी मिल जही, कुर्ता भी मिल जही, बंगाली भी मिल जही। और साड़ी के जतिक पीस चाहिए रही, ओमे आप मन ह बता सकत हो हमन ला कि अतिक पीस ये कलर में हमन ला चाहिए, तो हमन आप मन बर रख सकत हन। गमछा भी मिल जही आप मन ला, और ये वाला भी साड़ी मिल जही जो संबलपुरी। संबलपुरी साड़ी हरे। अच्छा डिजाइन है, अलग अलग डिजाइन में यहू है। एकर ज्यादा डिमांड है। हाँ, एकर ज्यादा डिमांड। खासकर अगले हे में 9 अगस्त में खासकर हमर सगा मन ह येला ज्यादा यूज करे है नया लुक में। और धोती है, देख सकत हो। ये बंगाली है, वाइट वाला। और अभी साथ में अभी ब्लैक कलर के कोट भी आने वाला है। और झंडा है, छोटे बड़े साइज में आप मन ला भी मिल जाही, बहुत सारा स्टॉक में आ जाही। आप मन हा पता कर सकथो, आ सकथो। ये आदिवासी मन बर सतरंगी झंडा। तो संगवारी हो, अभी ए रूम के दिखाहन, अभी ए रूम के दिखाने वाला हन, जो और मेन ऑफिस टाइप से रूम है, वो वाला दिखाने वाला हन। लाइट चालू कर दे रखे हैं। अउ दिखात हों। अउ मोला इंस्टाग्राम में फॉलो नइ करो तो मोला फॉलो कर लो, अउ भाई मन ला भी कर दू। धनेंद्र यादव करके एक भैया का आईडी है जो यहाँ खुद के हरे ओकर, तो ओला फॉलो कर लू, अउ महू ल कर लो फॉलो, ब्लॉगर या 05, अउ ओकर धनेंद्र यादव 78 ऐसे कुछ है, देख लो। अउ का बोलथे, मैं दिखात हूँ, थोड़ा चेक कर सकते हो सिनेमेटिक टाइप से। ये हरे पूरा जो भी एमे होथे, सज्जा होथे, जो नया चीज डेवलप करना है आदमी मन बर, तो पहले एमे होथे, ओकर बाद ओ डहर होथे। अउ देख सकते हो सामान स्टॉक भराए भरा है पूरा, मोर पंख, खुमरी, कौड़ी माला, अउ सबसे। तो आप मन ला वीडियो मन कैसे लगत हे तेला बताओ पहली कमेंट में, अउ कमेंट में जय जोहार, जय छत्तीसगढ़, सेवा जोहार सब लिख दे रहो। अउ ये मोर भाई देखो, ये फुल संगवारी हो। अभी ए रूम के दिखाबो का का सामान है, अउ जिहाँ जो मुख्य सामान है जो अपन कौड़ी है ओकर से रिलेटिव है यहाँ सामान मन ह, जैसे कि माथा में पहनथे, माथा बोलथे, हाँ, माथा पट्टी अउ कमर पट्टा, मैं नहीं जानो तो दिखात हूँ, पूछात हूँ। तो दिखात हे भैया संगवारी हो। ये हरे माथा पट्टी, ये बाजूबंद सेट। अउ एकर साथ साथ प्राइस है, कतना से कतना मिल सकथे, वहू ल बताओ ना। हाँ। ये अपन 40 रुपये, 30 रुपये, थोक अउ चिल्हर के अलग अलग रेट हवे। अउ ये सेट में है पूरा, एक साथ दे। ये दो नाचा वाला नंबर है। पहन के भी दिखा दे भैया। ये लो। ऐसे पहनना है। हमर यादव भाई मन बर। का रेट है भैया? एकर रेट हवे 1500 रुपये सेट के साथ में। पूरा सेट के साथ 1500। हाँ। हाँ, सेट में का का आ सकथे? सेट में ये बाजू वाला एक है। हाँ, हाथ में पहने वाला है। हाँ, 400। अउ? बाकी ये माथा पट्टी अलग अलग कलर में। हाँ। सिंगल लाइन का। सिंगल लाइन है, डबल लाइन है, अलग अलग। और एक कमरबंद है, पूरा कमरबंद लड़की लड़का दोनों पहन सकते हैं। देख सकते हो संगवारी हो, अतना अतना पूरा बना बना के रखा है, स्टॉक हावे, फुल तगड़ा वाला स्टॉक हावे। अउ पूरा ऑर्डर में बनथे सब सामान, आपो मन बना सकते हो, ऑर्डर में बनवा सकते हो। अउ अभी भी यहाँ पे काम चलत हे पूरा, अभी पूरा बनना है, यहाँ पे बहुत सारा बनना है, लाल कलर वाला बनत हे। कलगी के सैंपल है मात्र, यहाँ स्टॉक पूरा बन बन के पूरा पैक हवे। आप मन ला किराया में भी मिली सामान सब, पूरा छत्तीसगढ़ी आभूषण, लड़की लड़का बर पूरे साड़ी भराए किराया वाले, ये सब किराया वाले। किराया में देथो? हाँ। डंडा। फुलेता, फुलेता कथे। फुलेता कथे का? फुलेता, फुलेता कथे। डंडा, गहिरा लाठी, इस लगथे। गहिरा लाठी। अलग अलग ये घटना ये में। राखी बनाए के जो सामान है यहाँ पर भी उपलब्ध हवे। केन है, ऊन हाँ, मटेरियल देखाओ भैया, जो सामान बनथे ओकर मटेरियल। ये सैंपल कौड़ी। टुक ले देखो, ढेर डब्बा का। 10-10 तक कौड़ी है। ये दे, बनाए के मटेरियल मिली, कौड़ी मिली पूरा, बोरी बोरी हवे, और गोदाम में हवे। एक केन मिल रही बनाए के, लाठी बनाए के, ऊन मिल रही, खुमरी मिल रही खुल्ला, अरे मयूर वाले पंख भी मिल रही, बनाए के पूरा मटेरियल मिल रही। जैसन चाहे बने बुना ले हो, चाहे ओकर मटेरियल ले हो, दोनों मिल रही। सब मिल सकथे। हाँ। तो संगवारी हो, आओ अउ हमर सामान मन ला खरीद के जाओ, सस्ता, महा सस्ता। तो संगवारी हो, अभी बाहर से बाबा मन भी आए, बाबा अउ भाई हा, ये सामान ले बर आए। कहाँ ले आहो बाबा? मगन ले। हाँ, अउ का का सामान ले बर आहो? पूरा छत्तीसगढ़ी वाला सामान लेगे बर आए हन। हाँ, इतना सारा लिस्ट धर के आए। इतना सारा पूरा लेगी अभी बाबा मन हा। पूरा सामान लेगी। अउ सामान कैसे रहती है, पहला क्वालिटी बताओ। अब हम तो बहुत 5-6 साल हो गए लेगत हन। हाँ, अच्छा रहथे ना क्वालिटी? अच्छा रहथे। तगड़ा। हाँ। हाँ, अउ रेट कैसे का का है? सस्ता है मस्त बाहर से। हाँ, बाहर से सस्ता है ना? हाँ। हाँ, तो अभी ये दे बाबा मन भी बतात हे बाहर से सस्ता है अउ अच्छा अच्छा क्वालिटी है, अच्छा क्वालिटी है सामान मन में। तो आप मन आओ, सबो जो भी देखत हो, अउ वीडियो अच्छा लगे तो लाइक या सब्सक्राइब कर दे रहो। तो अभी देखा संगवारी हो, अभी विश्व आदिवासी दिवस 9 तारीख, 9 अगस्त बर पूरा सामान रेडी हो चुके है, पूरा स्टॉक है, पूरा सामान भर भर के हाथ दे, तगड़ा तगड़ा पूरा ज़्यादा ही ज़्यादा है। ये हाथ में सिक्का धरे है पूरा। तो कहाँ से कहाँ जाहू 9 अगस्त तक, प्लानिंग का है तुहर मन के? 9 अगस्त के अपन मन तो रबो धमतरी जिला में, लेकिन 4 तारीख से घर से निकल जाबो कांकेर एरिया। कांकेर में दुकान लगाबो, नरहरपुर, वो एरिया ल पूरा कांकेर एरिया ल कवर करबो। प्रत्येक सब गांव के आदमी मन ला कम से कम रेट में सामान दिलाबो। ओकर बाद 9 अगस्त के आदिवासी दिवस होही धमतरी जिला में, तो धमतरी में दुकान लगाबो। तो कम से कम रेट में सब ला देबो। तो संगवारी हो, अभी पूरा स्टॉक ला देख सकथो, अभी भी काम चलत हे, ये पूरा मन बन के रेडी है इतना हा, अउ वहाँ काम चलत हे वाला रूम में, अउ बहुत सारा सामान मन को पैकिंग भी करना है। हाँ, पूरा वो लोड हो चुके हैं, पैकिंग वैकिंग पूरा हो चुके हैं। सूता सामान मन ह चोरो बोरो पड़े हे। और ये पूरा साड़ी, ये पूरा साड़ी के स्टॉक है, एती कमर करधन वाला स्टॉक है, ओती सूता के स्टॉक है, ये पूरा सिक्का माला के स्टॉक है, मन ह पूरा वहाँ दऊ है। तो अभी 4 तारीख से भैया मन निकलही, 4 से निकलही ते पूरा 9, 10 पूरा लड़की मन बर कलगी न्यू डिजाइन में। हाँ। तो संगवारी हो, अभी जो ऑर्डर आप मन दुहू तो कैसे, काकर जरिए से लिही, कौन से नंबर, कौन जैसे कि इंस्टा आईडी है, नंबर है, व्हाट्सएप ग्रुप है, ओला बताही भैया, बता गा। मोर इंस्टा आईडी हवे धर्मेंद्र यादव 78 हवे। यूट्यूब में भी धर्मेंद्र यादव के नाम से देखबे, छत्तीसगढ़ी आभूषण निर्माण लिखबे निकल। और मोर मोबाइल नंबर हवे 6268359493। तो अउ व्हाट्सएप ग्रुप है कुछ? व्हाट्सएप ग्रुप हमर सवांगा, अपन नाम पता लिख के मतलब व्हाट्सएप कर सकथो, ग्रुप में ऐड भी हो सकथो। ओमे पूरा फोटो सब डलात रथे आभूषण के, ओमे आप मतलब नया नया आभूषण अउ रेट देखे ला मिलही। डिस्क्रिप्शन में लिंक ला डाल दूँ, वहाँ से निकाल सकथो आप मन इंस्टा आईडी और यूट्यूब चैनल और का बोलथे व्हाट्सएप ग्रुप। तो चलो मिलथन अउ नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करू। धन्यवाद। और आप मन से मिल के बहुत अच्छा लगिस, मजा आइस। तो चलो टाटा, दया मया राखू। जय जोहार।